हेलो, कैसन बानी आप सब। आज हवे रक्षाबंधन, तो रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामना आप सबके। बता दी कि चोरी चोरी चुपके चुपके जौन खेसारी लाल यादव के रिलीज भइल बा ट्रेलर, बहुत लोग पसंद करता। बहुत ज़्यादा मतलब व्यू मिलता है ट्रेलर के। आज ही 7 बजे रिलीज भइल बा। यसी फिल्म और एंटरटेन रंगीला पर रिलीज भइल बा। इ ट्रेलर बहुत ज़्यादा पसंद कइल जाता। बहुत ज़्यादा पब्लिक एकरा के शेयर और लाइक दबा के करता। तो प्रोड्यूसर भाई अभय सिन्हा बाड़े, सुशांत पांडे बाड़े, निशांत उज्ज्वल बाड़े में म्यूजिक राइटर डायरेक्टर रजनीश मिश्रा। बहुत ज़्यादा पसंद कइल जाता बा। सबसे ज़्यादा व्यू मिल चुकल बा। ये रिकॉर्ड बना दिला बा एगो इ ट्रेलर चोरी चोरी चुपके चुपके। खेसारी लाल यादव बने में और शहर अफसर। तो चलिए, अभी नहीं देख ले ट्रेलर तो जाके देखी और चैनल के जरूर सब लाइक करी, कमेंट करके बताई वीडियो कैसन लागल है।